सबे बाटे कार्तिक महीनावा में भरे भम कोसिया सबे बाटे असु अम्मा जी के साथ बोलमुआ जाइबो हम छठी घाटे असु अम्मा जी के साथ बोलमुआ जाइबो हम छठी घाटे कार्तिक महीनावा में भरे भम कोसिया सबे बाटे असु अम्मा जी के साथ बोलमुआ जाइबो हम छठी घाटे असु अम्मा जी के साथ बोलमुआ जाइबो हम छठी घाटे रोशन रिकॉर्डिंग स्टूडियो धनुहा धनहा से प्रिया फल फूल औरी पान पतैया बगान से प्रिया पियर चुनरी औरी बोरा मुरैया धनहा से प्रिया फल फूल औरी पान पतैया बगान से पियर चुनरी ले औरी बोरा मुरैया गौवा के कुहारा से काला सा मंगवनी लगे बाटे गौवा के कुहारा से काला सा मंगवनी लगे बाटे असु अम्मा जी के साथ बोलमुआ जाइबो हम छठी घाटे असु अम्मा जी के साथ बोलमुआ जाइबो हम छठी घाटे रोशन रिकॉर्डिंग स्टूडियो धनुहा गोविंद रंगीला छठी माई के कलम से सजावेले राजेश चौरसिया गोलू भुआली सेल्फी खींची दिखावेले गोविंद रंगीला छठी माई के कलम से सजावेले राजेश चौरसिया गोलू भुआली सेल्फी खींची दिखावेले नी पुनिरला के गानावा बजा के देख सबे नाचे नी पुनिरला के गानावा बजा के देख सबे नाचे असु अम्मा जी के साथ बोलमुआ जाइबो हम छठी घाटे असु अम्मा जी के साथ बोलमुआ जाइबो हम छठी घाटे।